कैसे रूप रिवाज के था। हाँ। क्या हो गया? बंद हो गया आपसे। जो पकड़, बंद दे दे, बैठ। आँख खुली जब कुछ ना दिखा, मिला ना कोई। आधी रात पलंग के ऊपर एक बहक रोई। मेरी माता ने उठ पुचकारी, कोहरा बदले जा फंस गई, कोहरा बदले जा फंस गई। युद्ध में फूल चलेगी, भाइया की सूझी जागी, ये नाम बताया था जी। यो देख ले ना, खड़े हो लिए एक बार, खड़े हो जा, छोड़ रे। इतना मत कर, इतना वो कर। इतना सुथरा आदमी नहीं थोड़ा था। ये तो ना तो लोग और लुगाई, ये तो हाय, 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 हाय। क्या बात है, ये कड़े थे, ये कड़े कड़े आओ है। हाँ जी, क्या बात है। ये देखो, ये जितनी बात बोली जाती है, ये हांसे हंसाण का तरीका है, बाकी कोई मन पर दिल पर ना ले लियो। एक जैसे यो खड़े लीला ट्रैक सूट पहरी, बाकी देखियो कितना मोटा जणो भाटिया का लाडू है। क्या बात है बेटे, बेटे थोड़ा खाया करे, लेकिन मौसी का पेट हो जाएगा तेरे भी। अरे, बोलो। आइए, आदरणीय कृष्ण जी, अजीत का 100 रुपए से मान सम्मान करते हैं। धन्यवाद, धन्यवाद। अंकल की तो, आदरणीय अंकल जी की तो आंख भी इस तरह चाल रही है जो रात में थूक रखा है। कई कई तो बड़े माड़े आदमी हैं। और मैं तो अंकल जी के खा पी लिया करो। हाँ, तेरे खातर तो गुंद करवा के आऊंगी दोबारा, आऊंगी जब। तब गाँव में आके तो पक्का ही है। ये बहुत अच्छे श्रोता अतल जी मुंडाल गांव से, अंकल जी आदर मान सम्मान करते हैं अपनी गुड़िया का। धन्यवाद, धन्यवाद। यो बोल ले, यो अगर से नहीं पाओगा। ये HR 15 E 0296, ये किसी की गाड़ी है जी? 029 6, 0296। ये किसी की गाड़ी खड़ी है रास्ता में, किसी की बेहोश रुका की, तो एक बार उसको साइड में करके आओ। इस तरह के मैं कोनी, इससे नाम ना ले। कैसे? आदरणीय ये अंकल जी बहुत अच्छे 100 रुपए से आदर मान सम्मान करते हैं, बहुत बहुत धन्यवाद। और क्या लिखा? ए माँ पूछे थी मेरे मन की, कुछ ना बोल डरे। सोचो माँ टाल जाती है, कना के मर गए। तुम जानो उस मेरे मर्द का, परदेसी बिन जीऊं कोन्या मैं। कालजे ने रोशन करे। काली काटनी मेरी। दादा लक्ष्मी चंद ने अपनी छाप लगाते हुए कहा, पता नहीं पद्मावत के द्वारा कहा था, वो मन कद परखेगा और कद मेरी जिंदगी संवरेगी। भाई राजवीर गौशाला समिति के प्रधान, एक्स सरपंच साहब, आदरणीय अपनी नेक कमाई से तीनों पार्टियों को हजार हजार रुपए से सम्मान। भाई जोरदार ताली। बहुत बढ़िया कार्यक्रम चला हुआ है, आप इस बलवान के बारे में मत कहो कुछ भी। ये तो इतना सूधा है, श्याम की भाभी का उठ गया है। दीपक, कौन से सरपंच साहब ने रुपये दिए हैं? राजवीर सरपंच साहब को मैं एक बात कहना चाहूंगी, पार्टी तीन नहीं जी, चौथा भी देखो कलाकार है यो। यो के जी बात गावा है, कवा तो चुटकुले, बाकी कलाकार तो कलाकार हो गए, स्टेज पर खड़े होके कुछ भी गाओ, बजाओ, वो सभी कलाकार हमारी पार्टी में आता है। मैं चाहूंगी जी, मेरा नहीं, सुरेंद्र रह गया। एक मिनट भाई, प्रधान की तरफ से भाई सुरेंद्र बहुत बढ़िया हास्य कलाकार है, 1000 रुपये से भाई जोरदार ताली बजाओ। देखो, रुपये तो वे दे रहे हैं, तो हमने तो ताली बजानी है। ये तालियां कोटा इस जन्म में पूरा कर जाओ, नहीं अगला जन्म में घर घर जाके बजानी पड़ेगी सारा ने। तो तम चाहो हो अगले जन्म में घर घर जाके बजाओ, नहीं चाहो ना। देखो, ये चश्मा वाला बैठा है, बाकी न्यू कह मेरे तै किमे ना कहिए, तेरे तै किमे नहीं कहूँ, लेकिन हंसी मजाक देखो, पूरे 13 में पे तो आ नहीं रहे, हंसी मजाक करण आ रहे हैं, बड़े बड़े रागनी भजन सुनाण खातर आ रहे हैं। ये हंसी मजाक की बात है, तू सीरियस काका का नहीं है, तो माना तू काली ना माना है, हंसी मजाक की बात है। के तो इतनी बड़ी चश्मा इसका चढ़ रही है, अने कुम्हारा का खच्चर का पाऊंगी। और कैसे चौथी बात में दादा लक्ष्मी ने दो लिखा के बता दिया। ढूंढता हूँ जिसको रातों दिन, वो मैं ढूंढता हूँ जिसको, वो जो मुझको मिल सके ना। वो मुझे को मिल सकेगा। ढूंढता है जिसको, ढूंढता है जिसको। बैठे नै वो के जाणै जो जाणै दूर खड़े। सबर का पाणी गेर बुझा लूं मत के भीतर। लक्ष्मी चंद वो कद परखेगा, वो कीड़े पड़े। कई बे मेरे मन में आवे, मर जा हो। इस घड़े नै ज्यान काढ़ के, इस घड़े नै ज्यान काढ़ के, उठी के मालेगी। ये भैया की सोची जागी दिल में सदा से। भैया की अखियों ही अखियों में तेरी रही बात, अखियों ही अखियों में तेरी रही बात। कहाँ तक पहुंची, मुझे तेरे बिना जीना नहीं सोच लिया। ओ, मैं तेरे बिना। आदरणीय राज सिंह, ये पांचाल साहब बैंजो मास्टर हैं जी, बहुत हमारे फिर तो साथी कलाकार हो गए। उस्ताद जी 100 रुपए से मान सम्मान करते हैं। देखो, अब दो रागनी तो सब कलाकारां ने गाई है, तो मैंने भी गाई है किसी सतह। अब मेरी एक इच्छा और है, एक इच्छा और है, मन्ने बोलो के जी, मन्ने बता दियो जी, मन्ने बोलण लागे बस रिटर्न का नहीं बेरा है, बटन सही नहीं, मंडी रू अपनी अपनी गाने। आज ये कमेटी वाले इन्हें बोलना भी ना के रुकण की, तो आंगली कर दे, पागल हो रेला गिरे ना दो। एक रागनी, दो तो देखो, एक मैं डूट गाना चाहूँ हूँ, बहुत ही अच्छी रागनी, क्योंकि देखो धार्मिक बात है, चौकलिया बात है ये। और ये चुटकुले कही जा को मजाक बोले जा को गंदा नहीं है ये, सभी अच्छी बात है। सभा में कोई सुनी जाओ बाबू बेटा, ये तो अपना गाँव में ऑटोमेटिक मारी जा है। हाँ जी, तू तो बैठा है मौसा, लोग हम बैठे हैं। हाँ जी, बिल्कुल बैठे हो जी आप, बहुत बढ़िया। इतना काला, इतना भूंडा आदमी। जब आप पैदा हुए थे, जब आप पैदा हुए थे, आपकी माँ ने इंजन खोलेड़ा देखा था के जी, जहाँ काला हटा के। और आइएगा, एक रागनी गाना चाहती हूँ मैं मेरे गुरु समान सुरेंद्र जी के साथ, बहुत ही अच्छा कलाकार है, रागनी धार्मिक। हाँ जी, दे दो। और तू एक काम करे, ये हाथ बाहर काढ ले। कई देर होगी। आदरणीय अशोक फौजी, गांव बैणी बहरोड, तालू गांव का भाणजा। अच्छा। Hello, hello. धोला कुर्ता पजामा पहर के डाकी इस तरह हो, तू बाबा जी है। हेलो, मैं तालू गांव का भाणजा हूँ, बहुत बढ़िया जी भाणजा। म्हारा भी भाणजा लागदा होगा, बहुत बढ़िया। देख जा तेरी मामी ते, तड़का का सूट तेरे नाम के पहरांगे, वे फलाना का भाणजा रे था, मौज कर देती। कटेऊ का छोरा। एक चीज का तो फर्क देख्या, जुणसा भी आया स्टेज पे, सारा ने राम राम करी, और जब मैडम स्टेज पे आई, इसने राम राम करी, कईयां तो ओख ला ली। भाई, भाईचारा भी बनाना जरूरी है, देखो इतना फर्क नहीं होना चाहिए। एक बार थोड़े दिन पहले की बात है, मैडम भैंस ले आई थी 1.5 लाख रुपया की, और उसका थण खराब हो गया। भूंडा मुंह करी बैठे। एक ताई आई पड़ोस में तै, बोले, "रेनू, के बात, इतना भूंडा मुंह क्यों कर रही है?" न्यू बोली, "ताई, 1.5 लाख की म्हैंस ले आई थी।" बोले, "फिर?" बोले, "थण खराब हो गया।" बोले, "एक काम कर, अपना गाम का मंदिर में जा, और इतना बढ़िया बाबा जी आ रहा है, ये थण भी ठीक हो जाते, सारे संकट कट जाएंगे।" बोले, "ठीक सै।" इब या मंदिर में गई, "प्रणाम महाराज जी।" "आओ।" "महाराज जी, एक दुख पड़ गया।" बोले, "बता।" बोले, "1.5 लाख की म्हैंस ले आई थी।" बोले, "क्या हुआ?" बोले, "बाबा जी, थण खराब हो गया।" बाबा जी ने बोले, "एक बात बता।" बोले, "के?" "मंदिर में दूध चढ़ा गई थी?" "हाय बाबा जी, मंदिर में तो कोन चढ़ाया।" बोले, "थान में दूध चढ़ाया था?" "हाय बाबा जी, थान पर भी ना चढ़ाया।" बोले, "खेड़े में दूध चढ़ाया था?" "हाय बाबा जी, खेड़े में भी ना चढ़ाया।" ये बाबा जी का छो उठ्या। ने बोले, "मंदिर में दूध तू नहीं चढ़ा रही, ना थान में चढ़ा रख्या, ना खेड़े में।" बोले, "और थण बाबा खराब होगा।" Hello, hello. एक रागनी के तब और राजा रोड, वो तस्वीर बंजारा की दावत दे के और उस सोरठ ने कैद कर ले है और उस बंजारे के धक्के मारे। तो बंजारा न्यू कहता, कह रहे राजा रोड, म्हारी तेरी दोस्ती हुई थी और एक दोस्त की पत्नी के बारे में आपके मन में ऐसे विचार आए, ये आपको शोभा नहीं देता। तो राजा रोड न्यू कहना गया, बोल्या राउत, हम राजा और तन्ने सदा कलर में खुट्टे काटे, म्हारी तेरी के दोस्ती, और धक्के मार के बाहर काढ दिया। कि हमने जो दोस्ती करी थी, वही सौदा खातर करी थी, तेरी म्हारी कोई दोस्ती नहीं। अब राजा रोड मार के दो पैग और बना के मूड उस सोरठ के पास गया। जाके सोरठ से क्या वार्तालाप हुई? सोरठ जय राम जी की। ये चलन पड़ेगा। एक मिनट, एक मिनट। अभी हमारे हिसार लोकसभा क्षेत्र के माननीय सांसद जयप्रकाश जी हमारे बीच पहुंचा रहे हैं, तो सभी आए तो सभी ग्रामवासी, गौशाला कमेटी और गौशाला पंचायत सभी उसके स्वागत के लिए तालियां बजाएं। जयप्रकाश जेपी अभी हमारे बीच में पहुंचे हैं। हम सभी उनका अभिनंदन, स्वागत करते हैं। कर दो बंद। क्या हो गया? चालण दो। मैं बंद कर दे। भाई, ये पाँच छह कलम है, ये मैं बोलूँ भाई।